तापरे भातरे गोले देवे एंदी ढंड करी बदल गो तू ट्यूशन जीवा को केते बड़ा है हां फ्रेंड्स देखो मो छोटो झुआटी गाड़े देला बसी इरे से दोडी गो नहीं से ये बा नौ देला से काई अंत बोली ये हाथ बड़े देला तर ये देख ये देख ये बा हाथ बड़े देला मामा मैं यार वैसे कर रही हूं हां जल्दी फोटो का हो सर तू ये ना अरे फोटो पेस्ट दे नो का आगो क्रीम लगे दे जा ये पेस्ट दे नो का मामा